हम गाय कलकर पंकजपुरी आप सब कहूँ के हाथ जोड़ के बार बार प्रणाम करतनी। ए भैया अजबे अपना बिहार के सिस्टम हो गई बा, मंदिर के गेट ना खुली मगर हम का कहते है बबुआ नेता लोग के लेमिनेशन। हाँ नेमिनेशन उनका लोग के टाइम से भराता, रैली टाइम से निकल जाए के चाहिए। बतावा ये खरी राज देवी की था लागता की होई नहीं तोहरो पूजनवा माई हो, लागता की होई नहीं तोहरो पूजनवा माई हो, पूजा पाठ बंद भइले भोट के करनवा माई हो, नेता लोग बंद कइले तोहरो पूजनवा माई हो। हाय रे बिहार के राजनीति आम पब्लिक के भिखारी कर दे हलो, अपने मय नेता राजा हो गई लो। हाय रे बिहार के नेताजी, हाय रे बिहार के सरकार, जय हो जय हो। म्यूजिक बाय रमैया राज। गजबे हालत माई हो भइल बा बिहार के, गोड़ी लागतानी के सारा कार के कहो भांग खा के कानून बनावत रहो। आई हम गजबे हालतिया माई हो भइल बा बिहार के, गोड़ी लागतानी के सारा कार के, अपना खातिर खुला कइले हमनिला बन्हनवा माई हो, अपना खातिर खुला कइले हमनिला बन्हनवा माई हो, नेता लोग बंद कइले भोट के करनवा माई हो, नेता लोग बंद कइले तोहरो पूजनवा माई हो। हाय रे बिहार के कानून, नेता लोग के रोज 2000 आदमी लेकर रैली होता मगर एगो कलाकार के कहीं गौनई नहीं होता है आ तो कोरोना हो जाई आ इनका लोग के अइला से मैं कोरोना भाग जाई। हाय रे बिहार के कानून, हाय रे बिहार के सरकार, जय जयकार होता है। हमनी गरीब खातिर लागता कानून हो, नेता लोग बरैया अपन करे आना धून हो। हाय रे हमरे बिहार के नेताजी लोग अब वहीं से सुधार हो जाओ। हमनी गरीब खातिर लागता कानून हो, नेता लोग बरैया अपन करे आना धून हो। पंकजपुरी रमैया बोले सच बचनमा माई हो, पंकजपुरी रवि बोले सच बचनमा माई हो, पूजा पाठ बंद भइले भोट के करनवा